पक्का हो। जय जोहार संगवारी हो। आज मोर दोस्त आने वाला है मोर साथ में। हमन के जब जॉब लगिस हे तो साथ में हमन हर रहे हन 2-3 साल ले। ओकर बाद फिर बाद में हमन के फिर से मुलाकात होइस, बीच बीच में मुलाकात होए रहिस हवय। तो आज ओहर घूमे आने वाला है हमर यहाँ। और ओमन के शादी होइस हे, अभी होइस हवय, पिछले साल होइस हे शादी हर ओकर। तो ज़्यादा दिन नहीं होए शादी होए ला, अभी अभी शादी होए हे, तो मन घूमे के लिए आए थे स्पेशली हमर यहाँ। और पेंड्रा गौरेला तरफ के आए। का नाम? तो हमर यहाँ ही आवत है संगवारी हो, तो आप मन ला वीडियो में पता चलही। का नाम है आपके दोस्त के? नाम हम बाद में बताहूँ। तो संगवारी हो, और ये सरप्राइज है मोर यहाँ, हमर दिशा के लिए भी सरप्राइज है। और वो अपन वाइफ के साथ आथे, जो हाँ। ओकर नया नया शादी होए ना, तो अपन वाइफ के साथ। हाँ, वो मन आवत हे। तो संगवारी हो, देखिया, स्पेशली हमर यहाँ घूमे बर आथे इतना दूर से, तो आप मन ला मिलाहूँ मैं संगवारी हो। ठीक है, तोर लिए स्पेशल गिफ्ट लाए हन, जे का होई बता चल। हैं? वही कुछ। का होई कुछ? आपके खाए के चीज। अच्छा जी, खाए की चीज लाहूँ गिफ्ट में मैं। खाए के चीज तो लाता हूँ। हरा हरा रहिथे जी, हरा हरा रहिथे। गर्मी के दिन में उगथे। हरा हरा पतला। हरा हरा पतला। मिर्ची। हाँ। ये देखो क्या है, ये बताओ। ये गिफ्ट है। हाँ, तो नो है का? तो कैसे लगिस मोर गिफ्ट है, बताओ जी। ककड़ी संगवारी हो, ये गिफ्ट लाने हैं। कैसे लगिस मोर गिफ्ट है? अच्छा है। दूर रहो जी, दूर रहो, चिपको मत, कमेंट आता है, कमेंट आ जाएगा। देख लो संगवारी हो, ये बेंगवा मुँह के, छेपल्ली मुँह के, यही हरे बुआ। बुआ है हमार। अइसना, का बोलथे, अइसना भतीजा मिला है, पाँव भी नहीं पड़े। खुश रहो, खुश रहो। देखा था, शरम आथे, ओतको म खुश रही कहिथस। तो दुखी रही हूँ? बता जी, दुखी रही हूँ का? हैं? काबर दुखी एकदम है? काकर इंतजार करत हस? मोर तो कोनो आही का था। आवत हे ना, दोस्त आवत हे कर। संगवारी हो, गे हेबे अपन दोस्त ला लाए बर। कोन? आवत तेन हासी। अपन दोस्त ला लाए बर गे हेबे, है ना, लखराम से। दोस्त मन के पता नहीं। आत होही पीछे पीछे। ओह, नो हो, नो है। नो है वो? हैं? नहीं, नहीं, नो है। बाइक तो आने दिखा। संगवारी हो, मोर पतिदेव के बहुत अच्छा दोस्त हरे, जो अभी आत हवे। तो पतिदेव वही ला लाए बर गे संगवारी हो, काबर के ओमन पहली बार आथे ना, तो गांव के रास्ता नहीं जान पाही करके वो गे संगवारी हो लाए बर। तो ओमन आतेच होही, ओकर मन के इंतजार करत हों मैं। ठीक है, तो चलो अपन बने रहो संगवारी हो ब्लॉग में। जैसे ही ओमन आही, मैं आप मन ला मिलवाहूँ ओकर मन से, ठीक है? आ जाओ, आ जाओ। मोर लंगोटिया यार आगे, बचपन के दोस्त। हाँ, हाँ। बल्लू राम। नमस्ते। आ जाओ। कुछ नहीं। चल पानी वानी लाओ ना जी, पानी लाओ। मोला जलाथा आईफोन। नहीं, आईफोन तो वही छे। अलग अलग बदल लेते हैं। रुक जा तो बोला था। चल चल निकाल दे खाना, चल। खाना के टाइम वैसे भी हो गए, बाद में फिर भूख नहीं लगेगी। लाल आथे छुट्टी। हाँ। हाँ। वो 6 तारीख को पहुंच जाएगा, 7 का। लाला हर अभी आथे मतलब? हाँ। अब तक कब छुट्टी खत्म हुई? नहीं, वो दिन बात होइस हवय तो कहत रहिस हे, बताइस नहीं छुट्टी आत हूँ तेला। कुछ तो गर्मी है रे, मजा आ गाड़ी चलाने में। तो मैं ये कहत रहे हूँ कि हड़बे हड़बे जाए से अच्छा है, आराम कर लो, आज रुक जाओ, कल सुबह निकल जाऊंगा। शाम को जा, सुबह, शाम को जा, तो बचे रहा। नहीं, सुबह निकल जाऊंगा ना। संगवारी हो, पहली बार मोर दोस्त ह हमर यहाँ फर्स्ट टाइम घर आए हवय और आए के बाद म टाइम बहुत हो चुके रहिस हवय, खाना खाए के टाइम निकल गे रहिस हे। फिर आते ही मैं ओला खाना खाए के लिए बैठा दिए हूँ। और यहाँ पे संगवारी हो, खाना पीना के साथ साथ नॉर्मल बातचीत चलत हे। तो आगे के वीडियो ला आप मन म्यूजिक के साथ एंजॉय करो। तो संगवारी हो, दिशा के गला खराब रहिस हे, एकर नाम से मोला वॉइस ओवर करे बर बोलत रहिस हवय। तो मोला वॉइस ओवर करे आइस हे कि नहीं आइस हे, एकर बारे में आप मन कमेंट में जरूर बताओ, ठीक है संगवारी हो। मैं बोला कि भाभी को बोलना सब्सक्राइब करने के लिए और अपने व्हाट्सएप में शेयर करने के लिए। हाँ, मैं बता दिया हूँ घर में। हाँ, बता दिया हूँ, मैं पहले ही बता रखा हूँ, बोलता है। कुछ भी कम नहीं है, कुछ भी नहीं। खुश, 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 खुश। नहीं, वो अभी पता चल जाएगा क्या है। अभी तुरंत, अभी कर। कहाँ की है, देख। ना, वो पता नहीं, मारना पड़ेगा, बल्लू। हाँ। अरे, एक नहीं बोलता, मैंने बता दिया है करके। बताया था, ध्यान नहीं होगा, है ना? नहीं, आप बताए ही नहीं है, मुझे इतना तो ध्यान है। नहीं है, बेवकूफ बना दिया मेरे को, बोलता है मैं बता दिया घर में। वो तो मुझे पता है, मेरे को पता है सब इसका क्या है, क्या सब चीज पता है मेरे को। बच्चे जैसे दिमाग है इसका बस। ऐसे शादी हो गई ना। देख लो, मिलाने के लिए आया, ये भाभी आ गई आपकी, है ना? चल रे, बने करे, ज्यादा दूर नहीं है, पेंड्रा। मैं तो ऐसे ही आया हूँ, अगली बार आप लोग और तीन हो के आना। हमारा यहीं हुआ है पिछले साल, एक साल हो गया, फरवरी में हुआ था। और आप कहाँ लेके गए थे? ये बलौदा बाजार गए थे, यहाँ से वही 80 किलोमीटर, जितना पेंड्रा है उतना ही है। काफी दूर चलते हैं। अरे, 5 किलोमीटर की दूरी पे है मेरा घर, हाँ। उनके घर से। मेरे को शादी करना दिशा से पूछो कितनी बार गई है? याद नहीं है। एक साल में कितने बार, कम से कम चार बार चली गई है। यहाँ से मान लो 100 किलोमीटर दूर है, चार बार रुक के आते हो ना और फिर। रुक के भी आती है। कितने दिन? 10 दिन, 15 दिन। 10 दिन, 15 दिन। मैं बता रही हूँ, जैसे मैं शाम में गई, रात में गई, सुबह मेरे को उठा के ले आते हैं वो। अभी क्या ऑप्शन आया मेरे पास? अभी आप जाओगे तो 4 दिन ससुराल में, एक महीना। ओ हेलो, ऐसा तो मैंने नहीं बोला है। फिर 15 दिन में ससुराल में, फिर एक महीना। 5 किलोमीटर कंप्लीट। 5 किलोमीटर। लव मैरिज किए हो क्या? अरे, लव मैरिज। दोनों है। अच्छा, पहचान, रिलेशन? नहीं करना चाहिए लव मैरिज में शादी, पहली बात। अरे, पहली बात तो शादी नहीं करना चाहिए। हाँ, वैसे ही। 2 महीना हो एक महीने में ही ऐसी बात। पछता रही हूँ। मस्त रहती घर में, घूमती फिरती, निकलती। तो अभी भी घूम रहे हो, देखो कितना घूम रहे हो सुबह से। कहाँ का घूमने? आज निकली हूँ, पता नहीं। घर में रहो तो बस निकालो गाड़ी, निकल जाओ, कहीं कुछ भी नहीं। घुमा दी, पर एक पान नहीं खिलाया मेरे को। इतना बहुत कंजूस, पहले कंजूस नहीं था, अभी कंजूस हो गया शादी के बाद। अरे, पूछो मत। सच में। अभी 2 साल ये ना, मतलब पहले बहुत खर्चा करता था, लेकिन अभी 2 साल हो गया, ये बदल गया, अभी मैच्योरिटी आ गई इसके अंदर, तो ये बदल गया है। कौन बोल रहा है खर्चा नहीं करता? इतनी तारीफ मत कीजिए मेरे को। तारीफ नहीं, अनसन चीजों में पहले खर्चा करता था, अभी खर्चा नहीं करता। आज भी करते हैं। अनसन चीजों में करता होगा, लेकिन मैं तो 6 साल से जान रही हूँ, आज भी करते हैं ये। एक्सप्लेन करो। एक्सप्लेन करो, तब जाने। हम भी इधर एक्सप्लेन करेंगे। उधर भी दोनों माता बैठी है, इधर भी बैठी है। ये घर में जाके वार करेगी, वो तो है जाने के बाद। इतना भी तो नहीं बोलती यार, प्लीज कुछ भी ऐसे मत बोल दीजिए। मुझे जो बोलना मैं बोल दी, हो गया। ऐसा नहीं कि चलो एक आध घंटे के लिए घुमा के ले आऊं, वो भी नहीं, ये अपना खुद चले जाएंगे। मतलब तो सैलून में जाता है, सैलून में लेके जाएगा ना, भाभी को बैठा देना सैलून में, उधर दोस्तों के साथ बैठा देना। कुछ भी। अरे, खुद ही बता रही, खुद से फुर्सत नहीं है। मैं तो वही चाहता हूँ। चलो कोई नहीं, अभी क्या है, अभी मिर्गा को मारने वाला, उसमें मैं मतलब पूरा निशाना लगाया तो मैं ही जीता था। कनकन वाले में मैं जीता था कुछ। एक आध है ना, पूरे रख। ये जबरदस्ती का। दीदी जो खेलती थी उस पे आपका फोकस था, मैं तो सब कुछ भी था। ठीक है। हार जाती यही लड़की, यही काम है। कुछ भी, लड़कियों का यही काम है। लेकिन होगा ना सीधा कि हार गए तो मैं ये ऐसे, इसलिए ऐसे हो गया। बहाने 56 मारेंगी। अपना तो नहीं बोलते। जब घर में नहीं रहोगे, यहाँ रहोगे, वहाँ रहोगे, हाँ, 5 मिनट में पहुँचते 5 घंटे में हो, है ना? बॉस का देन। नहीं, गलत बात है यार। और ज्यादा घूमना और ज्यादा बाहर मत रहेगा। हाँ, एक सेफ्टी नहीं हवे ना। कौन दिन भाग होते? बाहर किस लिए नहीं जाते हैं, बता। नहीं, देख, मैं पहले घर से बाहर नहीं रहते हैं ना, अबे तो घर में नहीं रहते। घर से मैं कहीं बाहर नहीं जाता। बाहर नहीं जाते। अबे घर में नहीं रहते। अब जाही भी तो तुरंत बगल, तुरंत फोन आ जाता। मैं पहले भी ना घर से बाहर नहीं जाता था, इधर इधर ही बस गांव में ही। दोस्ती यारी नहीं रखना यार, तोला पता है मैं वैसे भी ये दोस्ती यारी में बिक गए। तोला पता है वैसे मैं एक नंबर कंजूस, फालतू खर्चा मैं करता नहीं। और पूरा कंजूस तो नहीं बोलूंगी, पर मेरे मामले में है। मेरे मामले में है। लेकिन अपने भी खाने पीने, दोस्तों में उड़ाने में ये नहीं है। मेरे लिए है। हाँ, वो चीज़ अलग है भाई, अब इज्जत के लिए। अरे जाते क्यों, मेरा कहना ये है। चलो बढ़िया है। अभी हुए में, अभी वही शादी मार्च में, फरवरी में, मार्च, फरवरी, फरवरी, मार्च में हुआ शादी। एक महीने हुए, 2 दिन बचे हैं। तभी मैं मना करते, वरना हाँ, घर में रुके दे दिस, लेकिन वो नवा नवा शादी है ना, कहीं रुके, मोला लगता था घर में बताया भी नहीं होगा कि मोर यहाँ आत हस। हाँ। भरोसा रख, बता दिया। चलो। रुको, अभी कहाँ जाओगे? बैठो। नहीं तो पाँच लोकेशन एक कहाँ है? कितना घंटा लगेगा जाने में? पेंड्रा आप देख सकते हो। आराम से जाओ ना, लेकिन 3 घंटा लगेगा। आराम से जाएंगे। स्कूटी में लगेगा, हाँ, थोड़ा लगेगा टाइम। ठीक है। ऊपर का घर वाले बनाए हम। नहीं, नहीं, इसने बनाया ना। इसने? ये दो ठो रूम है भाई। अच्छा, दिखा दे। देख लेना। हो गया। नहीं। नहीं, कहाँ घर देखे हो? सामने बाथरूम और रूम है। हाँ, दो रूम है। चलो, चलो भाई, जाओ, जाओ। चल, हम जाते हैं। जाओ, जाओ, हम लोग रुकेंगे। आराम से जाओ, लेकिन, हाँ? ये चाबी तो रख लीजिए आप। चाबी तो ये मैप आप चलाओ। देख के ना, इधर उधर मत घूमे, मैप। आप नहीं घूमोगे? चाबी जेब में रख। बैग लगा दे, नहीं तो लगा। कहाँ चाबी है? स्कूटी के चाबी है। देख, हमार गाड़ी में रखे, मैप रखे वाला। खुश रह, मस्त रहा। मैप रखे वाला छूट गए। चला, ठीक है, जाता हूँ। हाँ, हाँ। मस्त आ जावे ना। पहुँच के पहले मैसेज करबे, हैं? चलो, गाड़ी उसके बाद मैं तो ले भी निकलूँ। ठीक है, रूट में देख के जावे, हैं? अंते तंते मत निकल जावे। हाँ, टाइम हो जा है। ठीक है, चलो। चलो, ठीक है, आओ, जाओ, जाओ। अभी तो 3 हो गए। हम लोग आएंगे 30 में। हाँ, हाँ। हम लोग 30 में नहीं, हम लोग आएंगे 30 में। देखते हैं कौन सा बात है। हाँ। हम लोग प्लान नहीं है, इसका भी नहीं है। चलो ठीक है, आराम से। आइएगा। संगवारी हो, पतिदेव के फ्रेंड मन आए रहिस हवे, मतलब ओकर दोस्त है ना, देखे हो आप मन ह। चले गए संगवारी हो, मन अपन घर के लिए निकल गए हवे। अउ मैं, हमर पतिदेव, अभी हमन जात हन लखराम, काबर कि मोला थ्रेडिंग वगैरह बनवाना रहिस हे संगवारी हो, काबर कि हमन कल कहीं जाने वाला हन। हम दोनों झन कहीं जाने वाला हन संगवारी हो, कहाँ जाबो आप मन ला अगले वीडियो में पता चल जाही। ठीक है, अभी तो सस्पेंस रखबो, है ना। तो चलो अपन बने रहो ब्लॉग में। और हमन अभी जात हन लखराम, ठीक है जी। कहाँ जात हस? लखराम। साथ में? कल हमन कहीं जाने वाले हन, है ना जी? लेकिन वो आप मन ला कल के वीडियो में ही पता चलही। हमन जाने वाला हन, कहाँ जाने वाला हन, वैसे भी आप मन ला गेस कर सकत हमन कहाँ कहाँ घूमे जात हन। कमेंट में बताओ आप मन। ठीक है, चलो फिर। ये साइड कर ना, फोन ला तो अच्छा, हम देख, ये साइड से कैसे आ रहा है। चलो संगवारी हो, बने रहो, अभी हमन लखराम जात हन, ठीक है। अरे हो, ये हरे खारून नदी। बबलू ओदे मछली पकड़त हे। और मोर देवर मछली पकड़त हे, ओ दे। हाँ, ओदे, ओदे भागत, भागत, भागत। कुछ दिन संगवारी हो, अतकी बार पानी कम हे अभी, एकदम सूख गे हवे, लेकिन मछली तो अभी रहिथे ना जी। भाग, भाग, पलटी मारत। और ये पुलिया में हमेशा गाय मन बैठे रहिथे। ये हमर गांव और लखराम के बीच के पुल हरे संगवारी हो। बस येला क्रॉस करे के बाद हमर गांव पहुंच सकथन, है ना? संगवारी हो, एती मैं पार्लर में आ चुके हों थ्रेडिंग बनवाए बर और वेट करत हों पार्लर वाली दीदी, अभी कुछ काम करत हे, बिजी हे। तो चलो संगवारी हो, आप मन बने रहो, मैं मिलत हों आप मन से थ्रेडिंग बनवाए के बाद। संगवारी हो, एती हमन आगे हन गन्ना जूस पिए बर, हमार गांव के, है ना? ऐसे देख लो। लखराम मतलब पूरा मार्केट ही है संगवारी हो। एती मोर पति देव के फेवरेट, कुछ खाए पिए चाहे मत पिए, गन्ना रस जरूरी है, है ना? और रखो। संगवारी हो, सेहत के राज गन्ना जूस। अच्छा जी, सेहत के राज। चलो, अब बैठ के पी लो। अब तो सब आपके संगवारी मन भी पीही, आपके जैसे सेहत बनाए बर, है ना? एक्सरसाइज भी करना है ना। हाँ। ये बस से थोड़ी होगी। वाओ, मंचूरियन। यही तो मोला खाना रहिस जी, बहुत टेस्टी दिखत। दिखा दे, दिखा दे। संगवारी हो, एती मोर पति देव गे हे मंचूरियन ले बर मोर बर, है ना? काबर कि मोर फेवरेट मंचूरियन, मोमोज, आप मन तो जानते हो। अउ पति देव के फेवरेट एती गन्ना रस, एक गिलास अउ बनवात हे संगवारी हो। एक गिलास में ओकरो मन नहीं भरिस हे त। सब्सक्राइबर? सब्सक्राइब करे नोनी? हाय। मोरो ला करबे है? हाँ भाभी। मैं देखती हूँ, मम्मी को भी दिखाती हूँ। हाँ? हाँ। कहाँ है घर आपका? हम लोग का उधर है घर। चलो ना हम लोग के यहाँ। अभी लेट हो रहा है जी, घर जाना है। मैं ना बहुत टाइम से देखी ना आपको ना, तो मैं तुरंत आई हूँ। फोन हाँ। कर रही हूँ, फोन मेरा घर में है। मैं बोली भाभी से मिल लेती हूँ और भैया से। तो सहेली मन सब्सक्राइब करवाबे। हाँ। सब्सक्राइब करे बर कहिबे सब झन ला। ठीक है, शेयर करे करे। अच्छा वीडियो बनाते हैं सच्ची में। अब वीडियो में आप भी आओगे आज के, ठीक है? आपका ब्लॉग देखती हूँ मैं। हाँ। हाँ। Thank you, बहुत बहुत धन्यवाद। हाँ। भाई, मेरा भी वीडियो को देखना ना। हाँ जरूर, इंस्टा में डालते हो, किसमें डालते हो? हाँ देखो। ठीक है, बाय भाभी। बाय। करो। तुम करना। हाँ, ऐसे देखिए। इधर आओ। इधर आओ, देखना नहीं, पीछे नहीं देखना। स्पेशल गिफ्ट है तोर बर। हाँ, हाँ। चलो, गिफ्ट, या, स्पेशल गिफ्ट। अम्मा को स्पेशल गिफ्ट देते हुए। कैसे लगिस तोला वैसे? बहुत अच्छा लगिस। मन ला शांति मिलिस। हाँ, आई लगा। हाँ, लगा। छाप ला ना। संगवारी हो, हमन आ गेन लखराम से घर, है ना? तो आज के व्लॉग ला इतना ही रखहूँ संगवारी हो, काफ़ी लंबा हो चुके हे। आप मन ला आज के वीडियो कैसे लगिस हे कमेंट में ज़रूर बताहू, और नेक्स्ट व्लॉग ला जरूर देखहू संगवारी हो, काबर कि सरप्राइज है, हमन कहीं जाने वाला हन, है ना, कल ही। तो जरूर देखहू संगवारी हो नेक्स्ट व्लॉग ला, स्किप मत करहू, और चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, ठीक है, ताकि नेक्स्ट व्लॉग के आप मन ला नोटिफिकेशन मिल सके संगवारी हो। तो चलो फिर आज के व्लॉग आप मन ला कैसे लगिस कमेंट में जरूर बताहू, अच्छा लगिस होही त लाइक जरूर कर दू संगवारी हो, ठीक है। तो चलो फिर बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।